नी लागे। ये दुर्वासा ऋषि बोले, दुर्वासा ऋषि बोले, एला नशा हे गा गांजा भांग धतूरा के, एला नशा हे रे गांजा भांग धतूरा के। सामने में राखे हो तेला रे बाबू हो, ये सामने में राखे हो ना लड़की, मैं जान डारे हों। अउ एकर लोहा के मुसर ला पेट में बांध दे हो रे। अब मोर करा तुमन परीक्षा ले बर आए हो, जाओ यदुवंशी हो, ये लोहा के मुसर यदुवंशी का काल। एक नी बांचो रे, मर जाओगे, जाओ। मर जाओगे किहिस ना, सबके नशा सड़प ले उतर। नी उतरही नशा हा। ओकर एके ठन दवाई हे। अभी कोनो एक झन मतवार कोनो आगे ना, "ए कका, ए कका, फूल बाबा, काबर अइसने करथस गा? भगवान के जग होथे, ए फूल बाबा।" वो नी माने, मुड़ में चढ़। अइसे झापड़ मारबे कनपट ले ना, उद्दे तो तुरंत मर जाओगे किहिस त। साले नशा फक जाथे। एक एक झन जिद्दहा रथे। हाँ। ये बाबा के ले मर जाबो जी। हाँ, ओकर नशा पूरा नी उतरे हे, ये नी मरन कहाथे। अरे दुर्वासा ऋषि हे, कमंडल के जल से संकल्प कर दे हे। लोहा के मुसर रखे हो ना, मजाक करत हो। सारी यदुवंशी चूरू-मुटू। चापक कोई। हाँ। एक काम करना है, एक काम करेंगे। हाँ। ये गंगा में जाबो अउ पथरा में बइठ के ये लोहा के मुसर जेला सराप दे हे ना, तेला घोर देबो। ना रहेगा बांस, ना बाजे बांसुरी। ये हे मतवारी बुद्धि। गुरु के वचन अकिस कर तिलगा, जब ठोंके तब जागे। ये मन सही चल दिन जी। अरब सागर के किनारे भालका नदी के चट्टान में बइठ गे। धीरे धीरे घोराथे, ओला घोरन भला, ओला घोरन भला। लोहा के मुसर ला भैया घोरन भला लागेगा, ओला घोरन भला। तिही पोंक दादा, हमला झन कहा। घोरी दिन जी, घोरत घोरत घोरी दिन ओ लोहा। अउ जे धरत नी बनिस, ओ लोहा के टुकड़ा ला फेंक दे। ओ बन कचरा म रह गे गा। अब ये डहर, अब हमन नइ मरन कहिके 56 करोड़ यदुवंशी हाँसत हे, ओमन हाँसत हे, गद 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 गद। ओ ऋषि मुनि के वचन ला हम खाली कर देन कहाथे। अउ खाली कर देन कहिके फेर फिल्मी गाना गाथे नदिया म नहाए बर। नदिया म नहाबो कहिके। तो हम तुम चोरी से, चोरी से तो आए हो तुमन यहाँ पिकनिक। बंधे की डोरी से। अच्छा। चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ परदेस। तिरतुवाली कजरा से काहे नी मारे, ये तिरतुवन की गोरी मानुष समझाया। मतलब है नैन का, नैनन पुकार का, आज हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ परदेस, कि हम तुम चोरी से बंधे एक डोरी से, जइयो कहाँ पर। अब वो अरब सागर भालका नदी में हमारा कौन क्या करेगा? थोक थोक नशा नी फकिया हे ना, आज वो नदी में, वो गंगा में कूद कूद के, कूद कूद के, वो अरब सागर में नहा, डुबक डुबक के नहाए लगे भैया। ये भैया। सोर में एक झन ला मार दिस। मोर भाई ला मारथस कहिके, वो ह वोला मारे, वो ह वोला मारे, वो ह वोला मारे। मार पिटाई होके 56 करोड़ यदुवंशी भालका नदी में एक साथ खतम हो। मंदरा पान करबे तेमे कतका बड़े शक्ति हे। अपने अपन मोर भाई ल मारे रे, हे मोर कका ल मारे रे, हे मोर मितान ल मारे रे, अपने अपन धुरकुट चपक चपक के मार दिन भैया। भालका नदी में 56 करोड़ यदुवंशी मन एक साथ मर गे। प्रेम से बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। प्रेम से बोलो राधे राधे। राधे राधे। एक साथ मर गे 56 करोड़ यदुवंशी। अउ कोन हे? भगवान कृष्ण के परिवार हे। भगवान कृष्ण के परिवार हे। आज रात भर नइ आइन गा ओकर परिवार मन। तब राधा, रुक्मणी, जामंतिन, सतभामा, ललिता, विशाखा, ये सब ला पूछिस। रात हे 4 बज गे जी। वो जनी ये देसी के सरकारी हे ते? बॉयलर के। बॉयलर के। त तो पूरा थे आदमी मन। मन में सुंदर विचार करे लगे मोर भैया, 56 करोड़ यदुवंशी खतम होगे। भगवान कृष्ण ला बड़ा चिंता होगे। भगवान अपन बंसरी पकड़िस, अउ बंसरी पकड़ करके भगवान अपन परिवार ला खोजे बर जात हे भैया। अब एक ठन फिल्मी गाना गात गात गिस हे। शुरू तो। भगवान श्री कृष्ण मन में विचार करे लगे, ज्योति से ज्योति जगाते चलो, ज्योति से ज्योति जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योति से ज्योति जलाते चलो, ज्योति से ज्योति जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ओही ग समे के बेरा में दाई, प्रभु ये कन्हैया जंगल में खोजे, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। जंगल झाड़ी पहाड़ पर्वत मा अपन परिवार ला प्रभु खोजे। प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो, ज्योति से ज्योति जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। भैया, 56 करोड़ यदुवंशी एक साथ खतम होगे। भगवान कृष्ण हे तो जंगल झाड़ी पहाड़ पर्वत सबला खोजिस, कोई करा अपन परिवार ला नहीं पाइस, कोई करा अपन परिवार ला नहीं पाइस। अंत में भगवान कृष्ण उदास हदास हो। बर अउ पीपर के छइहां देख के भैया, भगवान कृष्ण बांसुरी लेके बइठ गे भाई। भगवान कृष्ण आज बंसरी लेकर के बइठे, बर अउ पीपर के छइहां में शोक मनात हे अपन परिवार बर। तड़प तड़प, तड़प तड़प के गा रोवत हे, ओही बेरा म जी, ओही गा समय कर बेरा में, ओही बेरा में गा, ओही गा समय कर बेरा में। ओही गा समय कर बेरा गा, का करों भगवान, जरा बेरा निकलेगा संगवारी। मोरे निकलन ला जरा बेलिया निकलेगा राम। ये अपन परिवार बर रोवत हे वो कन्हैया गा। भगवान कन्हैया रोत रहय दादा, जरा बहलिया धनुष बाण विद्या लेकर के शिकार खेले बर निकल गे ओही जंगल म गा। शिकार खेले बर निकले वो राज। ये खोजे ले मिर्गा गा नहीं मिला। बहलिया खोजे ले मिर्गा गा नहीं मिले, आगे बढ़न लाग, वही गा समय कर बेरा गा संगवारी। जब बढ़न लाग, वही गा समय कर बेरा गा। ये लोहा के टुकड़ा ला पावत हे, गंगा के किनारे लोहा के टुकड़ा ला पागे, कांड़ के नोक में लगा दिस, धनुष में फंसा दिस। गज भर बाने खींचत हे ये बहलिया दाई, गज भर बाने खींचे वो, ये मोरे खींचन ला, गज भर बाने खींचे वो दाई ये रे जी। ये माया के मिर्गा ह निकलेगा। समय तो देख, ये माया के मिर्गा ह निकलेगा, जेला देखन ला, वही गा समय कर बेरा गा संगवा। ये मिर्गा नाचन लाग, फुदुक फुदुक मिर्गा नाचे वो। ये मिर्गा नाचन लाग, फुदुक फुदुक मिर्गा नाचेगा रामा ये। ये मिर्गा नाचन लाग, फुदुक फुदुक मिर्गा नाचेगा। ये मिर्गा नाचन लाग, फुदुक फुदुक मिर्गा नाचेगा। ये ऑटो पेट भगत। सब रामायण ऑटोमेटिक। प्रेम से बोलो राधे राधे। हे राधे। आज ललिता साहू ये दुनिया ले चल बसिस। आज ओकरे उपलक्ष्य में बहुत दूर दूर से मेहमान बंधु मन, जात सगा, हित प्रीत, कुटुंब परिवार, बेटी बहिनी बहुत दूर दूर ले आए हन भैया। ललिता साहू जी ला बैकुंठ लेके जाना है, ओकरेच बर सब सकलाए हन भैया। आज भगवान कृष्ण शोक मनात हे परिवार बर, अउ ये डहार जरा नाम के बहेलिया धनुष बाण विद्या धर के शिकार खेले जंगल में निकल गे। शिकार खेले निकलन जब लागे, जंगल में शिकार खेले निकल गे। जे करा वो जोन 56 करोड़ यदुवंशी लोहा के टुकड़ा ल फेंके रिहिन, तेला बहेलिया पा गे। बड़ा नोकीला धार वाला, कांड़ के नोक में लगा दीस और बाण में, धनुष में फंसा करके खींचे बाण। गज भर बाण खींचे लगे। अब बाण खींच करके मिर्गा ला तलाशे लगे भाई। गज भर बाण ला खींचिस गा। ओतकी बेरा माया के मिर्गा निकल गे। फुदुक फुदुक के, फुदुक फुदुक के मिर्गा नाचत। कहाँ जाबे रे कहिके मिर्गा बाजू में भागे कित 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 कित। बाण ल लेके भैया जब दौड़न लागे, मोर बाण विद्या लेके भैया जब दौड़न लागे, मोर माया के मिर्गा भैया मोर भागन लागे, मोर माया के मिर्गा भैया मोर भागन लागे। जय हो। माया के मिर्गा गिद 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 भागिस गा। कहाँ जाबे रे? बिना मारे छोड़ंव नहीं कहिके मिर्गा के पाछू में दौड़िस। जे करा भगवान शोक मनात हे, उही करा मिर्गा गायब होगे। जकर बकर देखन जब लागे, जकर बकर देखिस। जब जकर बकर देखे लगे भैया, भैया। तब ओतकी बेरा भगवान कृष्ण अपन पैर ला हिला दीस। पैर ला हिलाइस तो गोड़ के अंगठा के नख ह मिर्गा सही आँखी बरिस। मिर्गा सही आँखी जब बरिस, इहें लुकाय हस रे, अइसे कहिके खींचे बर पलक ले मारिस, पलक ले मारिस, भगवान के पैर में बाण गड़ गे। ओतकी बेरा भगवान, हाय राम, हाय राम। रा, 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 रा। बाण ह नी गड़े हे गा, भले कहि दिस तो का होइस। ए मोर समधी ल मैं घर में समझाथों जी, पहिली के धोखा म झन रबे तेहा। पहिली गा, पहिली टीवी वीडियो नी रहिस जी, त भजन वाला हा, हरि कीर्तन वाला हा, रामायण वाला, भागवत वाला कहीं कहि दे गा, जनता मान जाय। अब सब ला सब जाना तो भैया, कइसे बाण मारबे ते गड़थे, अउ कइसे बाण मारबे ते नइ गड़े, सब तुमन जानत हो। देखे हो ना टीवी में, अइसे करथे, अउ मुहूँ ल कप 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 करथे ते मंतर हे। अब बिना मंतर पढ़े मारबे ना, वो कोई नइ परे। देखा बाबू, थोड़ा पानी ला तो। पहिली गांव-गांव रामलीला खेलन गा, ये दसरहा बर, एक डहर राम दल, एक डहर रावण दल। धिन नंग, धिन नंग, चट। धनुष चट ले बाजे, रावण उलन दे, खोपड़ी ल हेर दे। रावण मरे? नहीं मरे, खोपड़ी ल हेर दे। हे भैया, अब वो समय, ए साल के दसरहा बर ना, अच्छा 75 जवान ल ते रावण बना ले। अउ उड़ीसा ले बैगा ले आन, बान मारा। एक डहर राम दल, एक डहर रावण दल रहन दे। वो बैगा ह ना, मंतर पढ़ के जब रावण के बोर्री में बान मारही ना, रावण खोपड़ी ल हेरे नहीं सके। रावण छाट। अउ दसरहा बर रावण बने बर कबे त कोई नहीं बने। त मरे बर कोन बने? ये कथे, खींचिस गा, मारिस, पड़क ले गड़ गे। तोर भथियान ल गड़ही। नहीं, नहीं, सही नहीं गड़े जी। है, बिना मंतर पढ़े मारही त जी। वो जरा नाम के बेहलिया, दुर्वासा ऋषि के श्राप वाला लोहा हे, कोई दूसरा भी नोहे। खींचिस गा। मिर्गा का आंखी बरत कर दिखिस ना खाजी। खींचिस, मारे मंतर। ओए, आसकुटी, भासकुटी, मारुति, चाट। पूरे बन। ये मंतर ला कहाँ सीखे? कोरोना को सीख के है बाबू। देखा था? आस कुटू, बास कुटू, मारही तीन चार सुटू। अउ बैगा मन फूंकथे, लेकिन एकर मंतर में थूकथे। तब वो बाण तो गर, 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 जाके भगवान कृष्ण के जेवनी गोड़ में गड़ गे, गड़ गे बाण। तब भगवान कृष्ण, वो राम, परब्रह्म परमेश्वर राम, याद करिस, राम, राम। जरा नाम के बेलिया कथे, या, मैं तो मिर्गा ल मारे हों, लेकिन ये झील के भीतर में राम। करम फाट गे दादा, दौड़ा दौड़ा जाके देखथे, मंजूर के पीक ल देख डारिस गा, भगवान के सिर में लटके। मंजूर के पीक ल देखिस, ये राम के याद करत हे, राम। ये बिगड़ी मोरी बना दे, हाय राम, हाय राम। ये आर्गन हे, ये बेंजो हे, आर्गन घला के जी। ये बिगड़ी मोरी बना दे अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। बिगड़ी मोरे बना दे अवधपुर के राजा, बिगड़ी मोरे बना दे अवधपुर के राजा, बिगड़ी मोरे बना दे। बिगड़ी मोरी बना दे अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे अवधपुर के राजा, बिगड़ी मोरी बना दे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। तोरी चरण मा मथुरा काशी, तोर चरण मा चारों धाम। मोर मूड़ मा तैं हा मड़ा दे अपन पाँव ला राम। तोरी चरण मा मथुरा काशी, तोर चरण मा चारों धाम। मोर मूड़ मा तैं हा मड़ा दे अपन पाँव ला राम। मयारू परे शरण मा अवधपुर के राजा। मयारू परे शरण मा अवधपुर के राजा। ये दर्शन मोला दिखा दे। हाय राम, हाय राम। ये दर्शन मोला दिखा दे अवधपुर के राजा। बिगड़ी मोरे बना बना दे। अवधपुर के राजा बिगड़ी मोरे बना दे। ये बिगड़ी मोरे बना दे, अवधपुर के राजा बिगड़ी मोरे बना दे, ये अवधपुर के राजा बिगड़ी मोरे बना दे। और भगवान अपन राम ला याद करिस। ओतकी बेरा जरा नाम के बहेलिया जाके देखे, भगवान कृष्ण ला देख के लजा गे, शरमा गे और फटफटा के गिर गे गा। भगवान के सामने में दोनों हाथ ला जोड़े। ए भैया। और दोनों हाथ ला जोड़ के कथे, ये भगवान, मैं चंडाल हूँ, मैं पापी हूँ, मैं अत्याचारी हूँ भगवान। तोर जैसे ला मैं बान चला पारे हूँ कन्हैया। ये भैया। मोर जैसे पापी ला तो मर जाना ठीक है कहिके अपन भगवान के चरण में अपन मन ला गलानी करत हे। मैं मर जाऊंगा, प्राण त्याग दूंगा भगवान। बहेलिया, बहेलिया, मोर बात ला मान। ते प्राण मत त्याग, ते प्राण मत त्याग, ते बने करे मोला मारे ता। मोला मारे बने करे भैया, ए बलकुन ते जा। मैं तोला स्वतंत्र कर देत हूँ, ते जा। अच्छा करे, ये बान में मोर प्राण बचना। ते मोला जा, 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 जा कथस कन्हैया। हो। आज तोर जैसे मैं बान चला पारे हूँ, मोर जैसे पापी, मोर जैसे अत्याचारी दुनिया में कोई नहीं है। मैं ये हथियार निकाल के अपने मूड़ को काट दूं क्या? मूड़ को क्यों काटोगे? मूड़ को मत काटो। मोर बात मान बहेलिया, मैं सत्य कहत हूँ। मैं तोर उधार लागत रहेंव जी, तोर सुरता नहीं है। मैं तोर उधार लागत रहेंव गा, ये उधार छुटा गे। अब तो मान जा, मोर सामने ते प्राण मत त्याग, ये उधार छुटा गे। अब धरती बिना चंदा, धरती बिना चंदा, आकाश उजर लागे। प्रभु बिना राम के जिंदगी अधर लागे, प्रभु बिना राम के जिंदगी अधर लागे। धरती बिना चंदा, धरती बिना चंदा, आकाश सूना लागे। प्रभु बिना राम में राम अधर लागे। प्रभु बिना राम बिना राम अधर लागे। किरण बिना चारा के, रुख बिना डारा के, ला मोला सबला जाना हे। ये हा। ला मोला सबला जाना हे। ये जाए के तो दस बहाना हे। जाए के तो दस बहाना हे। 10 बहाना हे, जाए के तो 10 बहाना हे। भैया, चारों दिशा ले चार ठो खबर आइस। भीम कथे, पांच ठो कुआं देखेंव, अगल बगल के कुआं भर के छलकत हे, अउ बीच के कुआं में पानी नहीं। अर्जुन महाराज कथे, शूद्र जाति के मन हा वो पंडित देवता के भेष ल लूटा। नकुल कथे, गाय, कारी गाय जनम के, गाय हा पीला के ल पियत। सहदेव पंडित कथे, बड़े बड़े डोंगर के पथरा नीचे गिरत हे, छोटे छोटे पथरा ऊपर में जात हे। हाड़ी हाड़ी में लड़ाई होत हे। एक ठन रुख ला देखेंव, अब का सोने सोन फूले। ये बात ला सुन के धर्मराज ला चैन से बेचैन हो गे, दिमाग नहीं आइस, दिमाग ओकर घूम गे। धर्मराज तल भाई हो, ये चारों प्रश्न के उत्तर तो मोरो करा नहीं हे। यदि चारों प्रश्न के मोला उत्तर नहीं मिलही, जब तक ले भगवान कृष्ण नहीं बताही, तब तक मैं अन्न खांव ना पानी। मैं संकल्प करके आमरण अनशन में बैठ रहा हूं, अपने प्राण वहीं त्याग दूंगा। जेला बली भीम गा सुनना लागे भैया। बली भीम गा सुनना लागे भैया। गदा ला लेके उठना लागे। गदा ला लेके उठना लागे। गदा ला लेके भीम कथे, मैं जाहूं भैया, भगवान ला टप ले धर लूं अउ धर के तोर करा ले आनूं। गदा ला लेके भीम जावन लागे दाई, द्वारकापुरी बर जावन लागे भाई। द्वारकापुरी बर जावन लागे। द्वारकापुरी बर जावन लागे। द्वारकापुरी बर जावन लागे। द्वारकापुरी जावन जब लागे। भगवान कृष्ण ल ले बर भीमसेन गदा लेके द्वारका जात। द्वारकापुरी जावन जब लागे। जय हो। द्वारका पहुंचे, जइसने सिवाना में गिस, निकाले शंख अउ शंख निकाल करके बजाइस भैया। ये चंडी के ओकर एक महादेवा के रहिस। भगवान कृष्ण आवाज ला सुनिस भीमसेन आत हे। तब भगवान कृष्ण दौड़त, भक्तों के लिए भगवान तुम्हें नाथ कहते हो, जब टेढ़ सुने गज का नंगे पग धाते हो, जब टेढ़ सुने गज का नंगे पग धाते हो। भगवान दौड़त आ गे, अउ आ करके भगवान गले में लगा लिस, ले करके राजसभा दरबार में बैठाल दिस। भीमसेन, सब बने बने जी? सब बढ़िया बढ़िया महाराज, लेकिन एक बात हे। भैया धर्मराज, ते राजा बनाय हस, ना जाने ओकर दिमाग में का बस गे, अन्न पानी ल त्याग दे हे महाराज। अब मैं तोला लेगे ल आत हूँ, अउ ते नहीं जाबे त वो अन्न खाए ना पानी पिए। मैं तोला लेगे ल आय महाराज, तो चल। ते मोला लेगे बर आए। लेगे ल आए हों। जब जब हमन ला विपद पड़थे जी, मात्र कन्हैया, तब दौड़ के आथन भैया। चल, चल, चल महाराज। त ते जानत हस ना, मोर घरवाली मन कतका झन हे तेला? वो तो 16,108। ओला नहीं बलाए दादा, तोर नारी मन से काम नहीं हे, तोर से काम हे। अउ ते चल, रहन दे तोर नारी मन। मैं हा पहिली ना बिना मोर घरवाली मन ला पूछे बिना जेती पांव तेती चल दों। अउ अब जब तक ले मोर घरवाली मन जा कहिके नी कही, तब तक ले आना जाना बंद कर दे। कस महाराज, जे अन्न पानी ल त्याग दे हे, अउ ते कोई 16,000 ला पूछत हस, 16,108 ला, तत में भैया काठी ल नी पाहूं। 16,000 ला पूछबे त जी, अइसे नाटक मत कर कन्हैया, फोन कर दे, फोन कर, सब जान डारही तोर 16,000 हे। अरे भैया, सबके पास में बड़े बड़े मोबाइल हे। हाँ। लेके सब ला दे दे हूँ। बाकी बढ़िया करे हस, आजकल तो मोबाइल बिना चलेच नहीं। अब 16,108 ले जब मोबाइल धराय हस। काकरो करा 8,000 के, काकरो करा 12,000 के, काकरो करा 24,000 के, सब बड़े बड़े मोबाइल हे। अउ ते बटन वाला धरे हस। हम बटन चलाते। हाँ, ठीक, ठीक महाराज, मैसेज कर दे, मैसेज कर दे, सब जान डारही। अरे भैया, मैं फोन कर देतेंव। हाँ। बाकी कोनो मोबाइल में बैलेंस नहीं हे ना। तो वो गाना सुने छप्पा देखे बर हे का तोर मोबाइल हे? ए कन्हैया, नाटक मत कर मोहन, मैं सत्य कहत हूँ, भैया अन्न पानी ल त्याग दे हे, अउ ते नहीं जाबे त नहीं बाँचे। भीमसेन, हो। एक तो ते बहुत दिन में आय हस। अरे समय पड़थे ते आथन जी, कतका आ जाते मोर भाई। अब्बड़ दिन के बाद में आय हस। हाँ। त भाई मेहमान भगवान होथे, त ते आय त कम से कम खाना पीना त खा ले दादा। ये हे, मोर घर में का बीतत हे, अउ ते मोला खाना पीना खा ले कथस। मोर खाना पीना ल जानथस? 12 गाड़ा अगरी अउ 12 गाड़ा बगरी, तीन गाड़ा कोदई अउ डेढ़ गाड़ा खेड़ही। ओतका खोजत ले, मैं भैया के 10 गाड़ा चल नहीं पाऊँ। अउ ते मोर खाए पिए के व्यवस्था करथस। ते एक काम कर। मैं नहीं खाऊँ भैया। अब खाना पीना के व्यवस्था करे बर नहीं कहत हस। हाँ। त कम से कम मोर घर में आय हस, तो नाश्ता त कर ले रे दादा। अब तहूँ भगवान हस जी, अउ तोला लेके जाहूँ मैं ह। चल ठीक हे, अउ नाश्ता ल मैं रेंगते रेंगत निपटा दूँ। लन। अब नाश्ता कर डारिस गा। अउ नाश्ता करे के बाद में हाथ जोड़ के बोले कि हे भगवान, मैं नाश्ता कर डारे हूँ, भलकुन जल्दी चल, लेट मत कर। भीमसेन, एक ठन सियान मन के नीति हे गा, कहूँ मन सुन रहे हो, सब जानत हो, सियान मन के नीति हे, खाए पिए हस, 10 मिनट रुक जा, खाते खात रेंगे के नोहे। खा पी डारे, 10 मिनट रुक जा, झगड़ा झंझट होत हे, 10 कदम घुच जा, ये नीति हे। मोर बात ला मान, चल ते 10 मिनट आराम कर ले, मोर 16,000 ला मैं पूछ ले। चल भाई, कति करा ते मोला आराम करे बर जगह देबे, तहूँ भगवान हस, तोरो तो अपमान नहीं करना हे ना। भीमसेन, ये जिंदगी में पहली बार देखबे बाबू, चल मोर शयन कक्ष म चल, बड़े बड़े ऋषि मुनि देवी देवता मन दर्शन करे बर तरसत हे। भगवान के शयन कक्ष म ले गे गा। वो जगह म चल। तो वो तो स्प्रिंग वाला गद्दा हे ना, भगवान के सूते के ह। अइसे छूबे, जोर से दबाबे ना, ये लेकर के नीचे डहर बैठ जाय। फेर एक उठते तो लप ले उठ जाय। ये भगवान के गद्दा गा। हाँ। जेला भीम देख के कथे, दादा, मैं तो सब दिन के खोर्रा के सुतइया हूँ रे। अब मोला भगवान के शयन कक्ष मोला आराम करे बर मिलत हे। अइसे कहिके भीमसेन सुते बर वो पुराना फिल्मी गाना गात हे, वो ज्योति वाला पुराना फिल्मी गाना। सावन की महीना पवन करे शोर। अरे शोर बाबा शोर। सावन के महीना पवन करे शोर, सावन के महीना पवन करे शोर। जियर झूमे जैसे, जैसे बन मा नाचे मोर, जियर झूमे जैसे। ऐसे जैसे पनमा नाचे मोर। राम गजब ढाए चले पुरवैया, नैया संभालो भौरे खेवे रे खेवैया। राम गजब ढायो चले पुरवैया, नैया संभालो भौरे खेवैया। पुरवैया के, पुरवैया के आगे चले ना कोई सोर, चिरर झूमे जैसे जैसे पनमा नाचे मोर। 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 बोले वृंदावन बिहारी लाल की जय। बोलो मृतक आत्मा की जय। बोलो साहू समाज की जय। जगत भाई। हेलो। अब वो समय हाँ। भीमसेन गुनगुनात गुनगुनात जी। हाँ। भगवान के शयन कक्ष में हाँ। जब ऐसे सूते लगिस भैया। हाँ, हाँ। भीमसेन जब उतान सुतिस ना, हाँ। ऐसे भगवान के माया, हाँ। बड़ा भारी डोंगर, हाँ। ऊपर में झूलत हे। झूलत हे भाई। केस में बंधा हे। बंधा हे। भीम के नजर पर गे। हाँ, बाबा, बाबा, बाबा। अरे बाप रे। हाँ। ये धागा डोलत हे। हाँ। केस के समान धागा में बंधे। बंधे। अउ अगर कहीं धागा टूट गे, टूट गे। भीम के जीव छूट। छूट गे। भैया अन्न पानी त्याग कोती बैठे। हाँ। भीम ला सोचे ल पर गे जगत भाई। काय सोचत में काय होई गा? मैं का सोच रहे हूँ, ये गद्दा में आराम करहूँ कहिके मैं सोचत रहे हूँ। अउ ये का दिखत हे? काय सोचत में काय होई गा? तोर माटी के वो, माटी मा जाही, अरे वो। काय सोचत मा काय होही गा? काय सोचत मा काय होही गा? तोर माटी के तो काया रे संगवारी, माटी मा जाही का रे मोर पिंजड़ा के मैना। बाप बेटा के स्वारथ खातिर कमाए, कौड़ी कौड़ी जोर के भैया, पागल तारी। जय दादा मोर भाई बहिनी हो, भले सूरदास भैया गाना गात हे, जतका कमात हन, हम काकर बर कमात हन जी? बाप बेटा के स्वारथ खातिर कतका धन कमाए हस, कौड़ी कौड़ी जोड़ के भैया महल अटारी बनाए हस। अड़बड़ करे गुमान संगी जियत उमर भर, हालांकि गौंटिया कहावे जगह मिलही करारी। अरे हम किसी से कम नहीं, दू मंजिल तीन मंजिल के महल बनात हस, चार पहिया म चलत हस, थोकुन होही तहन मन के घमंड, हम किसी से कम नहीं। फट ले प्राण छूट गे तब अड़बड़ करे गुमान संगी जियत उमर भर। हाल के गौंटिया कहावे, जग मिली करारी। फट ले प्राण छूट गे भइया, 3.5 हाथ भुइयां तोरे। तोरे। मात्र 3.5 हाथ भुइयां तोरे। तोरे। अउ बाकी ल मोरे कहिथे हा। चोरे। फट ले प्राण छूट गे। अंगना म तोरे नारी रोवत हे। दुनिया में पंछी उड़ गे तब अंगना म तोरे नारी रोवत हे। महतारी तोर माटी के तोर काया रे संगवारी, माटी मा जाही का रे मोर पिंजड़ा के मैना। तोर माटी के तोर काया रे संगवारी, माटी मा जाही का रे मोर पिंजड़ा के मैना। वो समय में बली भीमसेन राजा रटपटा के उठे लगे। भाई जी, छोटे भाई। भगवान कृष्ण के सभा में पहुंच गे। हाँ। अउ वहाँ कोई सुतही गा? नहीं। ये पत्थर झूलत हे। हाँ। ये का हे? काय गा? भगवान के माया। ये माया ये दिलीप भाई। दाई ददा हो। हाँ। जब आइस काल घटा। तोला नहीं लागे जरी जटा। समय आ गे हे। हाँ। ये द्वापर युग के अंतिम के बात हे। हाँ। जब जाए के नंबर लगथे ना, हाँ। तो भगवान के प्रेरणा हे भइया। ये प्रेरणा तो हे क्या? ये ठन केस में कोई डोंगरी बंधाही जी? नहीं। भीमसेन नजर में देखत भगवान के माया ला। माया। भइया, हाँ। दौड़ा चल दिस। हाँ। भगवान कृष्ण के पास। हाँ। अउ भगवान कृष्ण ला, हाँ। ममा वाला का कहा जगत भाई? ये मोरे सांवरी सुरतिया। ए कन्हैया। मन मोहनी मुरलिया, होय रे, होय रे। बोला, बतात नहीं बने जी। कोई पतियाही का दे, बाघ सा चुंदी में बंधाय का बेटा। नहीं पतियाही ना। कहाथे त कहात नहीं बने, अउ सहाथे त रहत नहीं बने। सहाथे त ऊंच कुरिया में सुताही ना, समधी कुरिया हे वो। कहाथे त कहात नहीं बने, सहाथे त सहात नहीं बने। हाँ। का कहाथे? मोरे सांवरी मुरलिया। नजर नजर म तैं झूलत रहिथा, तैं झूलत रहिथा राम। नजर नजर म तैं झूलत रहिथा। तरिया के पानी ला ये मन भर के नहा ले, नदिया के पानी म जी भर के जुड़ा ले। तरिया के पानी ला मन भर के नहा ले, नदिया के पानी म केला जुड़ा ले। ए तरिया के पानी ला मन भर के नहा ले, नदिया के पानी म जी भर के जुड़ा ले। तरिया के पानी ला मन भर के नहा ले, नदिया के पानी म केला जुड़ा ले। ओ मोर सांवरी सुरतिया, मनमोहनी मुरलिया, हो रे, हो रे। ए झुलती रहिथे। नजरे नजर म तैं झूलत रहिथा, तैं झूलत रहिथा राम। नजरे नजर म तैं झूलत रहिथा। नजरे कन्हैया। हाँ। ये मोहन, मैं अब महाराज मोला लेट होत हे, मोर चेत ह भैया डहर लगे हे, अन्न पानी ल त्याग दे हे, तैयार होय जी, चल महाराज। अरे मैं अभी तो कोनो ला पूछेच नहीं हों दादा, अभी कोई ला पूछे नहीं हों, ते आधा घंटा बैठ, तेकर बाद में जाबो जी। आधा घंटा? हाँ। मैं 1 मिनट नहीं रुकों। हाँ? ओकर जीव डर्रा गे हे ना, फेर उ कुरिया में सुताही कहिके। मैं 1 मिनट नहीं रुकों महाराज, ते मोर संग में जाबे कि नहीं जास जी? ते लकर लकर हावे तोला ना। हाँ। त लकर लकर हावे त ते जा। त लकर लकर नहीं रही जी। हमर बाप के समान बड़े भैया अन्न पानी ल त्याग दे हे, अउ ते एला नहीं पूछे हों, ओला नहीं पूछे हों। महाराज, नहीं आस ना, त फेर मैं जात हों, ते आबे। ते एक काम कर, जा ते अघवा, अउ धर्मराज ला कहि देबे, भगवान आने वाला हे कहिके बता दे। लेकिन ते संग में नहीं जास। मैं तोर संग में लकर लकर वाला के संग में जाओं नहीं भैया। अब भगवान काला डर्राथे जी? भगवान काला डर्राथे? कामी, क्रोधी, लोभी, ये मन ला झन भेंटो कथे भगवान ह, तीनों झन ला। अउ भीमसेन, तीनों में कोई कमी नहीं हे, ना क्रोधी, नानमुन घुटकी ल कोन्हिया देतिस ना, चूरू मुटू। चापक कोई घर। भीमसेन चल दिस भैया। भीमसेन द्वारकापुरी ले निकल गे अउ निकल करके हसनापुर जात हे। हसनापुरी पहुंचन जब लागे, हसनापुरी भीमसेन चल दिस। अउ धर्मराज भैया की जय हो। धर्मराज भैया की जय हो। आगे भैया। भीमसेन, धर्म की जय हो, धर्म की जय हो। अरे धर्म क्षय होय पारी आगे। 3 दिन कट गे, मैं अन्न खाएंव ना पानी पिएंव। भगवान कृष्ण कहाँ हे? भगवान आने वाला हे अउ मोर संग में नहीं आइस। अरे मैं जान डरेंव बाबू, ते गे तभे मैं जान डरेंव भीम के संग में नहीं आय कहिके। अभी कहीं अर्जुन जातिस, नर में अर्जुन, नारायण में भगवान, दोनों का अच्छा पड़थे। ते गदा ल धर के रोको पोको चल दे। बाबू अर्जुन, अर्जुन, ये धर्म ल जिंदा रखना हे भाई। ते जा अर्जुन, भगवान कृष्ण लेके आ, जा भाई। तो मैं तो रेंगत नहीं जाऊं भैया, मैं तो घोड़ा हाथी वाला हूँ, रथ वाला हूँ। अर्जुन, ये हमर बुढ़गा घोड़ा हे जी, बेटा घोड़ा। की हो हो हो। ये घोड़ा हमन ला छत्तीसगढ़ ला घुमात हे गा, ये घोड़ा। ये घोड़ा हे, ये रथ, नंदीघोष रथ अउ श्याम के घोड़ा में जा अर्जुन। हरि ओम। हेलो, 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 हेलो। हेलो। हरि ओम। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। मैं तो घोड़ा हाथी वाला हूँ भैया, रथ वाला हूँ। अर्जुन, ये हमर बुढ़गा घोड़ा हे। ते द्वारका जा भाई रे, अगर कहीं द्वारका ते नहीं गे, ये धर्म के बचना मुश्किल। रथ ला अर्जुन सजा लीस, घोड़ा ला फांद दीस। आ ये डहर द्वारका में का होथे? 56 करोड़ यदुवंशी। कतका? 56 करोड़ यदुवंशी। 56 करोड़ यदुवंशी। काय कहा अपन भाई परिवार ला, चलो पिकनिक मनाने जाएंगे, चलो पिकनिक मनाएंगे, चलो रे लोग लइका हो, तैयार हो जाओ, पिकनिक मनाना है। रा, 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 रा। एकर समय देखत हस, यदुवंशी, पिकनिक मनाएंगे, पिकनिक मनाएंगे। मोला ये बता समधी, ये मोर समधी गा, एकर बेटी ल बहू बना। अभी बतात मैं तुमन ला, मोला ये बता, यदुवंशी 56 करोड़ पिकनिक मनाएंगे, मोला पिकनिक के बारे में पहिली बता, काला पिकनिक कथे? पिकनिक ओला कथे रे भैया। हाँ। हरगनिया दार चाउर बरार कर ले, रांधे कूटे के व्यवस्था धर ले, जंगल में जा, पानी के व्यवस्था देख के, रांध कूट के, बेटी, बहिनी, लोग लइका, गांव बस्ती एक संग बैठ के खाबे, तेला कथे पिकनिक। ओला नहीं कहाय पिकनिक, उही ला पिकनिक कही जी। देख, मैं पूछत हों ना, हमला औरा बात ला बता। ये दे कातिक पुन्नी बर जी, लोग लइका बेटी बहिनी जाथे जंगल में, मस्त नहा खोर के, सुंदर मजा के खाना बना के, खीर कलेवा, औरा तरी जाके कार्तिक भगवान के पूजा करथे। है वो, वही पिकनिक है, पिकनिक। धन्य हो पहली नाम धरने वाला, कैसे सोच के नाम धरे, देखत हस? पिकनिक याने पी अउ पी के निक काम कर, दुनों ल जोड़बे त पी के निक, समझी? एला कथे पिकनिक, अउ ते कथे तेला औरा भात कथे। त बोले, ये बता, ओ यदुवंशी मन, ऐसे वाला पिकनिक करिस कि ऐसे वाला पिकनिक करिस? आहा। हाँ। ओमन दू बलाडर हाथ रंधा मांद ल धरिस हे। हरक ले, हरक ले, मोर बात ल मान। ब्यास में बैठे हन। दाई ददा मोर भाई बहिनी हो, देख जब विनाश काल के समय आथे ना, एक आध मंद ला डायरेक्ट झन कह गा, ओला सोमरस कहिदे। भले दारूच ए ओहा, धरे ते दारूच ए, लेकिन ओकर मर्यादा कर दे। अरे भाई, अभी कोई विधायक आहे हे जी, दसगात्र के नेवता में, बोले ते पूछे सकबे, मंद पीबे का कहिके? ओकर नाव अलग रथे, भले दारूच ए। अउ ते यदुवंशी मन जंगलिया बना लेते हैं। हाथ रंधा दू बलाडर धरिस गा। ओमन दू बलाडर।